मोर माइंड म क्लियरिटी, जिगर म करेज, अउ हाथ में अतका पावर हे कि जिहां ले धरूं वहीं ले चीर दूं। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो छत्तीसगढ़ के अपकमिंग नवा छत्तीसगढ़ी सबले बड़े फिल्म मया 4। जी हाँ संगवारी हो, मया 4 फिल्म कब तक आने वाला हवय, मया 4 फिल्म बनने वाला हवय धन नी, एकर बारे में डिटेल आप मन ला हमन के ये वीडियो में देखे मिलही। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नवा हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर देखे ला मिलत रथे। त संगवारी हो, मया 1, मया 2 अउ मया 3 के अपार सफलता के बाद प्रकाश अवस्थी जी लेके अवइया हवय संगवारी हो मया 4। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, मया 1 म रिहिस हवय प्रकाश अवस्थी अउ अनुज शर्मा, मया 2 म रिहिस हवय संगवारी हो प्रकाश अवस्थी अउ राजेश अवस्थी, दोनों भाई, सग्गे भाई आप मन जानतेच हव। मया 3 म रिहिस हे संगवारी हो प्रकाश अवस्थी अउ नितिन ग्वाला। संगवारी हो, वैसे ही खबर आत हवय कि मया 4 म प्रकाश अवस्थी अउ अमलेश नागेश अउ साथ म देखे बर मिलही हमन ला खूबसूरत एक्ट्रेस अनिकृति चौहान। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म के खबर ऐसे उड़ के आत हवय कि प्रकाश अवस्थी, अमलेश नागेश अउ साथ ही साथ अनिकृति चौहान, ये तीनों झन संगवारी हो मया 4 म लीड कलाकार के रूप म हमन ला देखे बर मिलही। त संगवारी हो, फिल्म म बने के कहाँ तक सच्चाई हवय, तेला मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, लेकिन ओकर से पहले आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, मया 1, मया 2, मया 3, जो कि संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म सबसे पहली ऐसा फिल्म है जो कि मया सीरीज के, मतलब छत्तीसगढ़ी इंडस्ट्री म एक फिल्म के तीन पार्ट बन चुके हवय, जो कि संगवारी हो तीनों के तीनों पार्ट ह अच्छा खासा सुपर डुपर हिट साबित होय हे। जैसे कि आप मन जानत हव संगवारी हो, मया 1 जो हवय, जेला कि सतीश जैन जी, छत्तीसगढ़ के सबसे बड़े डायरेक्टर ह डायरेक्शन दे रिहिस हवय, जो कि संगवारी हो ऑल टाइम ब्लॉकबस्टर फिल्म रिहिस हवय। ओकर बाद संगवारी हो मया 2 ला संगवारी हो खुद प्रकाश अवस्थी जी ह डायरेक्शन दे रिहिस हवय, अउ मया 3 ला भी ला प्रकाश अवस्थी जी खुद डायरेक्शन दे रिहिस हवय। त देखथन संगवारी हो, मया 4 ला एक बार फिर से प्रकाश अवस्थी जी डायरेक्शन देथे कि कोनो अउ डायरेक्टर मन डायरेक्शन देत हवय। त संगवारी हो, फिल्म बनने वाला हवय धन नी, तेकर तो अभी कोई अनाउंसमेंट नहीं होय, लेकिन संगवारी हो, बस खबर ऐसे आए हवय कि मया 4 बनने वाला हवय। ओमा के कलाकार, जैसे कि आप मन ला बताए हव, प्रकाश अवस्थी, अमलेश नागेश अउ अनिकृति चौहान जी रहने वाला हवय। त संगवारी हो, अभी तो एकर कोई पुख्ता सबूत नहीं है कि ये मूवी बनने वाला हवय धन नी तेकर, लेकिन जब भी संगवारी हो ये मूवी बनही अउ अगर ये मूवी म ये तीनों कलाकार ला ले लिही, त संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म अच्छा खासा रिकॉर्ड खड़ा कर सकत हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म कमाई के मामला म। काबर कि संगवारी हो, अभी के डेट म जैसे कि आप मन जानत हव, अमलेश नागेश सर के फैन फॉलोइंग अतका ज़्यादा बढ़ चुके हवय संगवारी हो, जो कि दर्शक मन ला थिएटर मन म खींचे बर कोई कमी नहीं रखय। जैसे कि आप मन जानत हव, ले शुरू होगे मया कहानी अउ गुइयां, जो छत्तीसगढ़ी फिल्म हवय, जो कि संगवारी हो ऑल टाइम ब्लॉकबस्टर साबित हो चुके हवय। दोनों के दोनों फिल्म छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म कमाई के मामला म अच्छा खासा कलेक्शन करे हवय। त संगवारी हो, देखथन ये मूवी के अनाउंसमेंट कब तक होथे अउ ये मूवी कब तक बन के आने वाला हवय। त संगवारी हो, आप मन के राय के हिसाब से ये मूवी बनना चाहिए धन नी, अउ अगर बनना चाहिए त एमा कौन कौन कलाकार मन ला लेना चाहिए, तेला अपन राय ला कमेंट बॉक्स म हमन ला कमेंट करके जरूर बताहा। त मोला तो संगवारी हो लगथे कि ये मूवी बनना चाहिए अउ ये मूवी म यही तीनों कलाकार मन ला रखना चाहिए, काबर कि संगवारी हो एक्ट्रेस के रूप म जैसे कि आप मन जानत हव, अभी के डेट म अनिकृति चौहान जी ह टॉप 5 म आथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के टॉप एक्ट्रेस म, जो कि संगवारी हो अच्छा खासा दर्शक मन ओकर फिल्म के इंतजार करथे। त देखथन संगवारी हो ये मूवी कब तक बनने वाला हवय एकर बारे म। तो अपडेट संगवारी हो जब भी फाइनल अपडेट आही ओकर बाद भी हमन के चैनल म आप मन ला वीडियो देखे बर मिल जाही। त संगवारी हो आप मन के राय ला आप मन कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए तो ओला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बतावा, काबर कि संगवारी हो आप मन के कमेंट के ऊपर ही हमन के वीडियो ज़्यादा से ज़्यादा बनाए जाथे हमन के चैनल म। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो म कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल म। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।